नवा दो 2025 रेया लेटेस्ट संताली सॉन्ग कना नवा दो बोया मजिस्टर हस्ता होते बनाव का आर ऑल का जतो को लेटेस्ट सॉन्ग मेन कते नित ऑक्ते रे सिरिंज हुयुक कना ए आले रेन ईश्वर बाबा आले रे सामिया ए आले रेन ईश्वर बाबा आले रे सामिया ए आले रेन प्रभु यीशु आले रे सामिया ए आले सोनो तत्वा आलेले सामिया आलेले सामिया आलेले सामिया आलेले सामिया आलेले सामिया आलेले ईश्वर बाबा आलेले सामिया चिलिका सिरिये आलेले सामिया चिलिका कुसिरिके आलेले सामिया आलेले ईश्वर बाबा आलेले सामिया ए आलेले प्रभु यीशु आलेले सामिया ए आलेले सोनो तत्मा आलेले सामिया गुटा तीरे रसकबो यीशु मसीह अगु किदा गुटा तीरे रसकबो यीशु मसीह अगु किदा ए आलेले ईश्वर बाबा आलेले सामिया ए आलेले प्रभु यीशु आलेले सामिया ए आलेले सोनो तत्वा आलेले सामिया आलेले सामिया आलेले सामिया आलेले सामिया आलेले सामिया गुनी गरी नचा बोल यीशु तुम्हारा सामिना गुनी गरी नचा बोल यीशु तुम्हारा सामिना ये आले ईश्वर बाबा आलेले सामिया ए आलेले प्रभु यीशु आलेले सामिया ए आलेले सोनो तत्वा आलेले सामिया आलेले सामिया आलेले सामिया आलेले सामिया आलेले सामिया क्रूसिया कुछ होते थे गुजुने क्रूसिया कुछ होते थे कुरुचुने आलेले ईश्वर बाबा आलेले सामिया ए आलेले प्रभु यीशु आलेले सामिया ए
आले रे सोनो तकमा आले ले सारा मिया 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 ईश्वर बाबा आले रे सारा मिया।